संगवारी हो, पतिदेव मन बोले रहिस कि 10 बजे पहुंच जाबो करके, और अभी तक पहुंचिस नहीं, और हमन तीनों झन इंतजार में बैठे हन संगवारी हो। अब संगवारी हो, रात को के बैठे हन। खाना जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रेणुका हार्मे, आप मन के मोर यूट्यूब चैनल हार्मे सीजी ब्लॉग में स्वागत है। आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करता हूँ कि आप मन मस्त हो और स्वस्थ हो। तो आप मन के बीच में एक नया वीडियो के साथ मैं फिर से आ गया हूँ संगवारी हो। और आज का बोलथे, 3 दिन बाद पतिदेव आथे चुनाव ड्यूटी से, तो और मोर संगवारी मन के भी पतिदेव मन ह चुनाव ड्यूटी संगवारी हो, तो हम तीनों मिलके उनकर ले मतलब कुछ स्पेशल बनावत हन। तो आज के ब्लॉग में सब आप मन ला देखे ला मिली, तो आप मन मोर ब्लॉग में अंत तक बने रहो संगवारी हो। और वीडियो अच्छा लगी तो लाइक जरूर करो, और आप मन मोर चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल हार्मे सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो संगवारी हो, भाभी ह बनावत हे सब्जी। आज हमर तीनों संगी के पतिदेव मन ह गिस हे चुनाव ड्यूटी, तो 3 दिन बाद वापस आत हे, तो उकर लिए हमन एक साथ बनात हन खाना। और भाभी स्टार्ट कर चुके हे, देख सकत हो संगवारी हो, आलू, शिमला मिर्च, फूलगोभी, पत्ता गोभी, बैगन, सब मिक्स सब्जी बनात हे भाभी ह। अब मैं ह बनाहूँ दाल अउ मुनगा, और एक झन संगवारी हे, ते ह बनाही चावल। तो ठीक है संगवारी हो, मस्त बने रहो आज के हमर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं ह मुनगा दाल बनाए के स्टार्ट कर डरे संगवारी हो। दाल ला तो पका डले हव, आप देख सकत हव, एदे मुनगा ला पहले मस्त फ्राई कर लेहूँ, ओकर बाद पक जही तो दाल ला डालहूँ संगवारी हो। संगवारी हो, एदे हमर सब्जी ह फ्राई हो चुके हे, देख सकत हव, एदे मस्त बनावत हे भाभी ह। अब पूरा रेडी हो जाही बन के, त देखाबो। नमक, एहा पक गई, थोड़ी देर नमक डाल दन का। दन तो एहा डाल दे, ओम नहीं डाले हम दाल में भी। मम्मा, हम भी ऐसे वाले तीन वाला रख देंगे। थोड़ा सा देखेंगे। ऐसे डाले तो। संगवारी हो, भाभी ह मशरूम के सब्जी भी बनात हे। दे मस्त हमन खरीद के ला हन, मशरूम बनात हन संगवारी हो। अब देखा भाभी, सब्जी ह बन गे का? हाँ, एदे बन गे संगवारी हो, देख सकत हव, एदे मस्त दिखत हे। संगवारी हो, ए हरे हमर तीसरा नंबर के संगवारी। अब एहा चढ़ावत हे खाना, देख सकत हव, एदे हमर सब्बो झन बर, हमर सब झन के पतिदेव मन ह गिस हे चुनाव ड्यूटी, तो उनकर मन बर अउ हमर मन बर, सब झन बर चढ़ावत हे खाना एहा। हमन ला देख के कई। संगवारी हो, आप मन ह देख सकत हव, एदे मोर दाल अउ मुनगा के सब्जी ह एकदम बन के रेडी हो गिस हे संगवारी हो। एदे दाल अउ मुनगा एक साथ बना हव संगवारी हो। संगवारी हो, एदे मशरूम के सब्जी ह एकदम बन के रेडी हो गिस हे। थोड़ा से ही, पर देखे में बहुत सुंदर लगत हे। अब खाबो तब बताबो कैसे बने हे। हाँ, खावे ना। हाँ, हाँ। खावे तो चल लगत हे। का बनाबे? और ये तो बड़े मम्मी मंगा दे। बना के ला दे तो ला दे। हाँ। संगवारी हो, जब सर मन ह कांकेर से निकलिस हे, तो हमन ह पूछे हन कि का खाहो करके, तो ओमन ह शायद उहाँ मसालादार खा, मतलब बहुत खाए रहिस होही, तो बोलिस हे कि सिंपल ही दाल चावल सब्जी बना के रखो करके, तो हम सिंपल तरीका से ही बनात हन संगवारी हो। संगवारी हो, दे खाना ला भाभी ह पसावत हे, ले ना जी, पसा दी। हाँ, इससे ज्यादा पानी। इससे ज्यादा पानी तो देना ही पड़ेगा। संगवारी हो, सुबह से हमन इंतजार करत रहे, ले लेके के बजे पहुंचिस हे? ए, 12 बज के 10 मिनट में पहुंचे हे संगवारी हो। इंतजार के घड़ी ले दे के खतम होइस हे, 3 दिन के इंतजार के घड़ी ह। संगवारी हो, पति देव ह कांकेर से का गिफ्ट लाइस हे, तो देख चलो। पापा क्या चीज बनाए? मोबाइल मम्मा को दे। ऐसे देखा। मोबाइल का है संगवारी हो, कुणाल दीदी ले मोर पति देव। कांकेर से खरीद के कुणाल दीदी दे दी तो। तो संगवारी हो, देख सकथव, सर मन ह एदे मस्त बैठ गे हे खाना खाए बर, और मोर पति देव ह बनावत हे रायता, और मैं ह पापड़ और सलाद। संगवारी हो, प्याज, खीरा, नींबू, ये सब काट के रखे हव संगवारी हो। पति देव ह बनात हे रायता, और दो झन सर मन ह फ्रेश होके अभी आइस नहीं हे संगवारी हो, दो झन सर बाहर से भी हे, ते मन पूरा छह झन हे संगवारी हो। भाभी जान डर गई, ज्यादा बुखार से तब ठीक कर। हाँ। सर वही ना बड़े। बाबा, बाबा। हाँ? हाँ भाई। चल, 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 बेटा। नहीं। ऐसे ऐसे गेंदबाज और बल्लेबाज इसको ड्यूटी में आया ना। ना, एक झन ही, पूरा टीम। और एक और खाना चला। अरे। आगे बारिश आ जाता है। ये आज का ये पहले देना नहीं। देवता वही करा। देवता। काय है? काय है? पापा आए? कहाँ गए थे? डांटे हो पापा को? डांटे हो नहीं? कहाँ जाते हो आप? हाँ। खाना खा रहे हैं। मिक्स वेज बहुत सारे। हाँ। तो बातें कर। या फूलगोभी, शिमला मिर्च, बैंगन, गंवार फली, पत्ता गोभी, अब मूली, अरे, टमाटर चटनी लाओ थोड़ा सा। हाँ। और आप टमाटर चटनी लोगे? कोई ला दो, ला दो टमाटर। अच्छा, ठीक। ये भाभी ये ला, ये तो निकालो। निकालो, निकालो, निकालो जी। में कमी वमी होही त माफ कर दो। कमी करन, कमी होही त फेर बना खवा। ज्यादा साउथ इंडियन खाना होगा। हो गया कि? हाँ, समझ गया। क्या खाए? दीदी, दीदी, रुक। लगभग बांधे मन इहाँ भी ना। नहीं, पुराना पुराना सब रखे ना, सब होते हो। नया आगे करते हो। नया अलग ही लगते हो। हाँ, ऊपर दोनों विचार नहीं मिलता। रागनी इसको रख दे। मैं आता हूँ। शादी लगा। बच्चे लोग खाना खाओ तुम लोग सब। खाओ, खाओ, बड़ी को भी बुलाना है ना। दद्दू को भी बुलाना, हाँ। वो भी नहीं खाया। और बच्चे जब तक हम लोग जाना, जाओ तुम लोग। ब्रेक, ब्रेक, पानी, गर्मी में। हो गया क्या? ज्यादा है उसमें। मम्मी, ज्यादा, ज्यादा, ज्यादा। मेरा ज्यादा है। मम्मी, मेरा ज्यादा है। मेरे में डाल दे। अब हो गया, हो गया, और नहीं डालना इधर उधर कोई किसी के में। दादू, हम लोग तो ना, दादू, हम लोग तो मम्मी से पहले जाएंगे ना, तेरी मम्मी से। और संगवारी हो, सर मन ला खाना खिला के हमन ह खावत हन लास्ट, अभी बचे रहन त। अउ भाभी ह बांटत हे संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बस इतना ही है। आप मन से मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।